नमरूद जन्नतो गुल जार बनो जन्नतुल गुलजार बॉय से चोर नूरे नूरा या रसूल अल्लाह सलाम या रसूल अल्लाह सलाम उनसे दावत में खत्म नबूवत इंटरनेशनल जम्मू कश्मीर मुफ्ती मुदस्सिर कादरी साहबस इन घोषणा हिंदस पन्नो नूर का कलामस अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना या रब तमन्ना हर दर्द दवा सल्लु अलैहि दाइमा अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व की मुसलमान सईमू की मुसलमान चपेट रब्बी किरदिगारन खर चपेट रब्बिल किरदिगारन अख फजल इनायत से इनायत कि कोड़न तमाम इंसानों मज हम 32 मजहब तिम इंसान तिम इंसान रब्बी किरदार कुंतुम खैरा उम्मतिन उखरिजत लिन्नास खरज यखरुज गो नेबर कड़न दपन ज कोड़ुक मे लूको मज नेबर तमिश हकीकत तक सह गमन पृछुन यतस करियन युतुक अक्सरियत आशे ग्लोबल सतहस पे वो तहन यथ स्टेटस अंदर करियन अक्सरियत आशे ततन मुसलमानन हुंद जीना हराम सपद्योमुत हजारों में मुसलमानों को इन लोगों ने शहीद कर दिया है अपारी यपोर अगर तुम नजर दियो यम यम पद सपदे यमन 74 मंजन गैर मुस्लिम अकलियत करार दिनाव तत वो कत्या उलमा कर शहीद तमि मुल्क वो बदनामी तो खबासत कत कोर यमो सो एक्सप्लाइट कत कोर यमो बदनाम यहूदन तो नसरान यूरोपस अंदर 1902 अंदर यम सातन बरतानियस अंदर यमो तकरीर कोर दोक अज़ अज़ाइम मुल्क बनो नमन कुन जी अज़ाइम यथ मज तमाम तर मसरूफियात तमाम तर चीज सरफ करान कि यकीन कि कशीर या अपार यमन दोन चीजन पे टारगेट ये बनाओ पन स्टेट अच्छा समझ करतो मौलवियन हजन अकलन पे क्या मातम इस काल मौलवी काल तकरीर करान सुबह पे अम सोद ये मौजूद अगर अमिस स्लिप ऑफ टंग गो कुन जाए वट एवर क्या गसान बेस मौलवियस दोम दह अम सोद वाज मौजू बनान टीशा बना क्या अमिस मा परनसी फुर्सत अगर ये मुताल करन वोल अगर ये परन वोल ये बेहा बे सुन बोजनी अगर कस गलत गौ ते अगर न सह उछालो न कहें तन सह दब सह गना दफन तती यह कुछ अहरनिस दहरस खालन यह खालन कत समझस मज मगर मेरे अजीज़ो दोस्तों बुजुर्गो
مولوین چھن کتاب پرنس فرصت کہین تن مولوین چھن باقی چیزن جناب علی قرآن پرنس فرصت کہین آج شو ماہ رمضان رب الکردگار شو فرماون کہ یا ایھا الذین آمنو کتب علیکم الصیام ہم یہ دیتمو یہ ماہ رمضان بیان امی تفصیل شو تہ سارنی پتہ بہ کرنے زیادہ تفصیل کرنچ گرجے اکوئی ریت چھو قرآنس اندر ریت کۭتیاہ چھ 12 ریت چھ نا 12 ریتو من چھو اکے ریتک ذکر قرآنس اندر کیا اکے ریتکن سہ کس ریت چھو شہر رمضان الذی انزل فیہ القرآن دیدار کرو نصیب پروردگار جو شفاعت کرو نصیب سانن امواتن سان یمی جماعت کے امواتن سان یمی عراق کے امواتن سان کلهم اجمعین انسان آدم تا آدم یمی آل مغیر بجی منسان بجی مزانو کی منسان نفلی اعتقاب نیت کرو انشاءاللہ رحمانی کیو تی کریو استاد